यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं, ठीक है। presented by DD Production House Sakri हेगे करे छ जुआनी तोहर लद बद गे, करे छ जुआनी तोहर लद बद गे, हेगे लद बद गे। कौन छारा तोरा के को मन गद गद गे, कौन डीजे वाला के को मन गद गद गे। करे छ जुआनी तोहर लद बद गे, करे छ जुआनी तोहर लद बद गे, हा हा लद बद गे। कौन छारा तोरा के को मन गद गद गे, कौन डीजे वाला के को मन गद गद गे। DJ Mixing Point Madanpur Sharlahi Nepal हम पीछा करे छलियो रोज गे, लग बन देले जवानी के भोग गे। हाँ हम पीछा करे छलियो रोज गे, लग बन देले जवानी के भोग गे। देख के बजाई छला फद फद गे, देख के बजाई छला फद फद गे, हा फद फद गे। कौन छारा तोरा के को मन गद गद गे, कौन डीजे वाला के को मन गद गद गे। DJ Mixing Point Madanpur Sharlahi Nepal छारा सबके मन के दिले छछना गे, पहिले से ज्यादा गेले चिकना गे। हाँ छारा सबके मन के दिले छछना गे, पहिले से ज्यादा गेले चिकना गे। देखला छोरा करो खद खद गे, देखला छोरा करो खद खद गे, हा खद खद गे। कौन डीजे वाला के को मन गद गद गे, कौन छारा तोरा के को मन गद गद गे। DJ Mixing Point Madanpur Sharlahi Nepal लेला कुल विटामिन बाजई आई गे, रमेश रजबरिया दल को दबाई गे। लेला कुल विटामिन बाजई आई गे, धर्मवीर धुरंधर दल को दबाई गे। फूलल तोहर गाल करो गज गज गे, फूलल तोहर गाल करो गज गज गे, हा गज गज गे। कौन डीजे वाला के को मन गद गद गे, कौन छारा तोरा के को मन गद गद गे। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45।